बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुरान मजीद की 6 आयात शिफा। मर्ज चाहे जैसा भी हो, इन आयात शिफा के पढ़ने से शिफा हो जाएगी। आयत शिफा दरजील है। वयश्फि सुदूर कौमिन मुमिनीन वशिफाउन लिमा फिस्सुदूर यखरुजु मिन बुतूनिहा शराबुम मुख्तलिफुन अल्वानुहु फीहि शिफाउन लिन्नास वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरआनि मा हुवा शिफ़ाउन व रहमतुल लिल मुमिनीन व इज़ा मरिदतु फ़हुवा यशफ़ीन क़ुल हुवा लिल्लज़ीना आमनू हुदन व शिफ़ा वयश्फि सुदूर कौमिन मुमिनीन वशिफाउन लिमा फिस्सुदूर यखरुजु मिन बुतूनिहा शराबुम मुख्तलिफुन अल्वानुहु फीहि शिफाउन लिन्नास वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरआनि मा हुवा शिफाउन व रहमतुल लिल मुमिनीन व इज़ा मरिदतु फ़हुवा यशफ़ीन क़ुल हुवा लिल्लज़ीना आमनू हुदन व शिफ़ा वयश्फि सुदूर कौमिन मुमिनीन व शिफ़ाउन लिमा फिस्सुदूर यखरुजु मिन बुतूनिहा शराबुम मुख्तलिफुन अल्वानुहु फीहि शिफाउन लिन्नास वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरआनि मा हुवा शिफाउन व रहमतुल लिल मुमिनीन व इज़ा मरिदतु फ़हुवा यशफ़ीन क़ुल हुवा लिल्लज़ीना आमनू हुदन व शिफ़ा वयश्फि सुदूर कौमिन मुमिनीन व शिफ़ाउन लिमा फिस्सुदूर यखरुजु मिन बुतूनिहा शराबुम मुख्तलिफुन अल्वानुहु फीहि शिफाउन लिन्नास वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरआनि मा हुवा शिफाउन व रहमतुल लिल मुमिनीन व इज़ा मरिदतु फ़हुवा यशफ़ीन क़ुल हुवा लिल्लज़ीना आमनू हुदन व शिफ़ा वयश्फि सुदूर कौमिन मुमिनीन व शिफ़ाउन लिमा फिस्सुदूर
يخرج من بطونها شراب مختلف ألوانه فيه شفاء للناس وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين وإذا مرضت فهو يشفين قل هو للذين آمنوا هدى وشفاء ويشفي صدور قوم مؤمنين وشفاء لما في الصدور يخرج من بطونها شراب مختلف ألوانه فيه شفاء للناس وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين وإذا مرضت فهو يشفين قل هو للذين آمنوا هدى وشفاء ويشفي صدور قوم مؤمنين وشفاء لما في الصدور يخرج من بطونها شراب مختلف ألوانه فيه شفاء للناس وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين وإذا مرضت فهو يشفين قل هو للذين آمنوا هدى وشفاء ويشفي صدور قوم مؤمنين وشفاء لما في الصدور يخرج من بطونها شراب مختلف ألوانه فيه شفاء للناس وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين وإذا مرضت فهو يشفين قل هو للذين آمنوا هدى وشفاء ويشفي صدور قوم مؤمنين وشفاء لما في الصدور يخرج من بطونها شراب مختلف ألوانه فيه شفاء للناس وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين
وإذا مرضت فهو يشفين قل هو للذين آمنوا هدى وشفاء ويشفي صدور قوم مؤمنين وشفاء لما في الصدور يخرج من بطونها شراب مختلف ألبانه فيه شفاء للناس وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين وإذا مرضت فهو يشفين قل هو للذين آمنوا هدى وشفاء ويشفي صدور قوم مؤمنين وشفاء لما في الصدور يخرج من بطونها شراب مختلف ألبانه فيه شفاء للناس وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين وإذا مرضت فهو يشفين قل هو للذين آمنوا هدى وشفاء